ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र ह अपन निर्धारित बेरा ले 2 दिन पहिली ही आज खत्म होगे। प्रदेश म नगरीय निकाय चुनई बर मतदान के तारीख तीर आतेच सबो राजनीतिक दल ह अपन प्रचार अभियान ल तेज कर दे हे अउ प्रचार प्रसार म जुट गे हे। अउ प्रदेश म दू ठिन आने-आने रद्दा दुर्घटना म चार झिन मनखे के मउत होगे, जबकि कुछ एक मनखे ह घायल होइन हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र ह अपन निर्धारित बेरा ले 2 दिन पहिली ही आज खत्म होगे। आज विपक्ष ह धान खरीदी अउ रेडी टू ईट पोषण आहार के मुद्दा म सरकार ल घेरे के कोशिश करिन। धान खरीदी के विषय म खाद्य मंत्री अमरजीत भगत के जवाब ले असंतुष्ट विपक्षी सदस्य मन ह गर्भगृह म पहुंच के नाराबाजी करे बर धरिन। एमा सदन के व्यवस्था के चलत गर्भगृह म पहुंचे वाले सबो विपक्षी सदस्य ह खुदे निलंबित होगिन। हालांकि 2 मिनट के बाद विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह ए सबो विपक्षी सदस्य मन के निलंबन ल समाप्त करे के घोषणा करिन। एकर बाद विपक्षी सदस्य मन ह लहुट गे। फेर भाजपा सदस्य अजय चंद्राकर ह ऐलान करिन हे कि अब प्रश्नकाल म खाद्य मंत्री ले कोनो सवाल नइ करही। धान खरीदी समेत कुछु आने-आने विषय म बहस होए के बाद विधानसभा के शीतकालीन सत्र ह आज तीसर दिन समाप्त होगे। काली मुख्यमंत्री भूपेश बघेल डहार ले सदन म पेश करे गे अनुपूरक बजट ला आज पारित कर दे गिस हे। संगे संग पांच ठिन आने-आने विधेयक मन ला घलो सदन ह अपन मंजूरी दे दीन हे। एकर बाद विधानसभा अध्यक्ष ह सत्र के समापन घोषणा करिन। एकर ले पहिली प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह धान खरीदी के विषय ऊपर एक ठिन पूरक प्रश्न म पूछिन कि बेरा म धान के उठाव नइ होए ले कतका नुकसान होए हे। एमा खाद्य मंत्री अमरजीत भगत ह सदन ल बताइन कि पाछू बछर बेरा म धान के उठाव नइ होए के सेती करीबन 524 करोड़ रूपिया के नुकसान होगे रिहिस हे। एमा डॉक्टर रमन सिंह ह कहिन हे कि ए जानकारी सही नो हरय, नुकसान एकर ले अउ जादा होए हे। आज सदन म जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के सदस्य डॉक्टर रेणु जोगी ह प्रदेश म चीट फंड कंपनी के खिलाफ करे गे कार्रवाई के संबंध म एक ठिन सवाल पूछिन। एमा गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह बताइन हे कि सहारा इंडिया म सरकार के कोनो वित्तीय नियंत्रण नो हरय। आज सदन म विपक्षी सदस्य मन ह रेडी टू ईट पोषण आहार बनाए के काम महिला स्व सहायता समूह ल लेके निजी कंपनी ल दे के मामला म एक ठिन स्थगन प्रस्ताव पेश करिन, जेला आसंदी ह स्वीकार करिन अउ एकर ऊपर मझनिया 3 बजे गोठबात कहे के बात कहिन हे। फेर विपक्ष ह ए व्यवस्था ल अस्वीकार कर दिन अउ उमन ह कहिन हे कि एमा तुरते चर्चा करे जाए। भाजपा सदस्य शिवरतन शर्मा ह कहिन कि राज्य सरकार के फैसला ले करीबन 20,000 समूह के माईलोगिन मन ह प्रभावित होए हे। एकर बाद मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए विषय ऊपर विपक्ष ले कहिन हे कि बछर 2009 म रेडी टू ईट पोषण आहार के काम ल 1500 ले जादा समूह ल दे गे रिहिस। फेर ए बेरा म 700 ले कम समूह ह काम करत हे। ए चर्चा के बाद बहस होए के बीच म विधानसभा अध्यक्ष ह सदन के कार्यवाही समाप्त करे के घोषणा कर दिन। प्रदेश म नगरीय निकाय चुनई बर मतदान के तारीख तीर आतेच सबो राजनीतिक दल ह अपन प्रचार अभियान ल अउ जादा तेज कर दे हे। इही कड़ी म काली अउ परन दिन भाजपा के प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी अउ सह प्रभारी नितिन नबीन ह भिलाई नगर निगम सहित रिसाली, चरौदा अउ जामुल म आमसभा ल संबोधित करही, जेमा पार्टी अध्यक्ष विष्णुदेव साय ह घलो मौजूद रही। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह अउ नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह घलो कुछु नगरीय निकाय क्षेत्र म जनसभा करही। उहें, कांग्रेस पार्टी डहार ले घलो मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आने-आने नगरीय निकाय क्षेत्र म रोड शो करे के संगे संग आम सभा ल घलो संबोधित करइया हे। इही कड़ी म प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम, प्रदेश के कैबिनेट मंत्री मोहम्मद अकबर के संग तीन झिन आने-आने मंत्री मन ह घलो नगरीय निकाय क्षेत्र म घर-घर जाके जनसंपर्क करही। ए नेता मन के अलावा पार्टी के बाकी पदाधिकारी मन ह घलो नगरीय निकाय क्षेत्र म प्रचार अभियान म पार्टी प्रत्याशी मन के संग जनसंपर्क करही। इही बीच छत्तीसगढ़ राज्य निर्वाचन आयोग ह नगरीय निकाय चुनई ल देखत हुए 20 दिसंबर के मतदान के दिन संबंधित निर्वाचन क्षेत्र म छुट्टी घोषित कर दे हे। आदेश के चलत अइसन कारखाना जिहां हफ्ता म सातों दिन कामबूता होथे, उहां पहिली अउ दूसर पाली के मजूर मन ल मतदान के दिन 2 घंटा के छुट्टी दे जाही, ताकि ओमन ह बारी-बारी जाके चुनई क्षेत्र म मतदान कर सकंय। उहें, प्रदेश के सामान्य प्रशासन विभाग ह घलो नगरीय निकाय चुनई ले संबंधित जगह के सबो सरकारी संस्था अउ दफ्तर मन म 20 दिसंबर के मतदान बर सार्वजनिक अवकाश घोषित कर दे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाची समाचार कोति। प्रदेश के आंगनबाड़ी केंद्र म रेडी टू ईट पोषण आहार बनइया स्व सहायता समूह के माईलोगिन मन ह अपन आने-आने मांग ल लेके आंदोलन करत हे। ए प्रदर्शनकारी मन ह आज धरना प्रदर्शन के बाद विधानसभा के घेराव करे के बात कहिन हे। जानबा के अनुसार, ए जम्मो माईलोगिन मन ह रेडी टू ईट पोषण आहार बनाए के काम ल बीज विकास निगम ल दे जाए के विरोध करत हे। अपन प्रदर्शन के बेरा आज आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन ह विरोध के अनोखा तरीका ल अपनाइन। अपन आंदोलन के छठवां दिन म ए जम्मो मन ह धरना स्थल ल विधानसभा के जइसे देखाइन अउ खुद ल राज्य सरकार के मंत्री के प्रतीकात्मक भूमिका म पेश करिन। ए सबो मन के मांग हवय कि एमन ल शासकीय कर्मचारी घोषित करे जाए अउ मध्यप्रदेश म दे जात सुविधा के जइसन ही एमन ल घलो समान सुविधा अउ मानदेय दे के संगे संग सबो कार्यकर्ता मन ल 5 लाख रुपया के बीमा कराए जाए के मांग ए जम्मो मन करिन हे। प्रदेश म अब तक 22 लाख मीट्रिक टन ले जादा धान के खरीदी हो चुके हे। चालू खरीफ मौसम बर पाछू 1 दिसंबर ले अभू तक करीबन 6,34,000 किसनहा मन ले धान खरीदे जा चुके हे। एकर बर लगभग 2500 उपार्जन केंद्र म किसनहा मन ल जरूरी सेवा उपलब्ध कराए गे हे। उहें, धान खरीदी के बाद बैंक लिंकिंग व्यवस्था के तहत ए किसनहा मन के भुगतान बर मार्कफेड डहार ले करीबन 3900 करोड़ रुपया के पइसा जारी कर दे गे हे। खरीदी केंद्र म धान के बड़ मात्रा म जमाव ल रोके खातिर ए बछर धान के उठाव ह घलो तेजी ले होवत हे। अभू तक खरीदी केंद्र ले राइस मिलर मन के डहार ले लगभग 4 लाख मीट्रिक टन धान के उठाव कर ले गे हे। रईपुर जगदलपुर राष्ट्रीय राजमार्ग म आज बिहिनिया कोंडागांव के करा होए रद्दा दुर्घटना म दू झिन आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के मउत होगे, जबकि कुछु आने-आने महिला कार्यकर्ता मन ह घायल होए हें, जेमा पांच झिन के हालत गंभीर बताए जात हे। बता दन के जम्मो आंगनबाड़ी कार्यकर्ता मन ह रायपुर म होए धरना प्रदर्शन के बाद बीजापुर लहुटत रहिन। इही बेरा म ए हादसा होगे। त उहें, जांजगीर चांपा कोति जिला के अकलतरा इलाका म घलो एक ठिन रद्दा दुर्घटना होगे, जिहां दू झिन जवान लइका के मउका म ही मउत होगे अउ एक झिन सियनहा ह गंभीर रूप ले घायल होगे हे। छत्तीसगढ़ के परिवहन विभाग ह वाहन पोर्टल म गाड़ी मालिक मन बर एक ठिन नवा सुविधा शुरू करे हे। एकर चलत अब गाड़ी मालिक मन ह निर्धारित लंबाई चौड़ाई ले जादा आकार के गाड़ी बर फीस के भुगतान करत ऑनलाइन अनुमति ले सकही। अइसन गाड़ी मन के राज्य म प्रवेश बर 20,000 रुपया के शुल्क तय करे गे हे। ऑनलाइन अनुमति मिले के बाद ही एला चेकपोस्ट करत हुए परिवहन अधिकारी मन ल दिखा के गाड़ी ल सुविधाजनक तरीका ले परिवहन करे बर दे जा सकही। देश ह आज स्वतंत्र भारत के पहिली उप प्रधानमंत्री सरदार वल्लभ भाई पटेल ल उखर पुण्यतिथि म श्रद्धांजलि देवत हे। लौह पुरुष के नांव ले लोकप्रिय सरदार पटेल ह आजादी के बाद 500 ले जादा रियासत के भारतीय संघ म विलय कराए हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो भारत रत्न सरदार वल्लभ भाई पटेल ल श्रद्धांजलि दीन हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र ह अपन निर्धारित बेरा ले दू दिन पहिली ही समाप्त होगे अउ एकर घोषणा विधानसभा स्पीकर डॉक्टर चरणदास महंत ह करिन हे। प्रदेश म नगरीय निकाय चुनई बर मतदान के तारीख तीर आतेच सबो राजनीतिक दल ह अपन-अपन प्रचार प्रसार ल तेज कर दे हे अउ प्रचार अभियान म तेजी लावत हे। अउ प्रदेश म दू ठिन आने-आने सड़क दुर्घटना म चार झिन मनखे मन के मउत होए हे, जबकि कुछेक मनखे मन ह घायल होगे। एखरे संग छत्तीसगढ़ी बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।